जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। तोरार मन के जोहार और आज एक मोर खास दोस्त पार्टनर आशा कर ग्रेट लीडर के जोहार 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 जोहार। तो परिचय दे दे। मैं आदिवासी छात्र हमका दुलाजान आंचलिक प्रेसिडेंट वर्तमान के और हमने एखन उपस्थित है मधुबन विवाह भवन में और यह विवाह भवन में एखन प्रदीप दा उपस्थित है और थोड़ा देर में तो हमने प्रदीप दा के आने के लिए जाते यही मेन टाउन में दुलियाजान में। तो रानमन के थोड़ा पीछे प्रदीप दा के चेहरा देखा भाई। धन्यवाद है तो बने रहा। मैं कोई है बस तो ठीक है बता क्या आते इतना हल्ला गुल्ला कहाँ से? सेंट्रल सभापति दुलियाजान में आवत है तो बॉम्बे के मधुबन विवाह भवन में लेके आने जाते यही। तो अच्छा अच्छा ओके ठीक है आगे बढ़ ना। तो भाई दुलियाजान आंचलिक में है और हमारे आदिवासी टाइगर आने वाला है और हमारे लोग पर जाते साथ में हमारे का नतुन दादा के पा हो। दादा का नाम की? मोर नाम डेविड संगा। डेविड संगा। फिर यहाँ करे लगी? मैं यहाँ करे लगाओ नाना करे लगाओ दुलियाजान करे लगाओ। जस्ट किना की होली यार एखन प्रदीप के हमरे परघा के आने के लिए जाती गेजन मना है और आगे के वीडियो भी देखाबो और मन के बने रहा। और दादा के शायद एक स्टूडियो भी बना थे कि हाँ स्टूडियो काम चलते हैं बहुत जल्दी स्टूडियो आने वाला है। और अच्छा स्टूडियो के काम चलते हैं आने वाला है और उटा जरूर मैंने सक्सेसफुल के मैं बेस्ट विशेष दे देता हूँ। और बाकी चैनल वगैरह के काम है तो उटा मैं देवो एखन तो दादा का नंबर ले लिए ना। जितना जी सेंट्रल में होत है ताकि तो पता नहीं लेकिन हमारे प्रदीप जिंदाबाद है और जिंदाबाद रही नहीं जानो। तो एखन और लॉक करे जाती और की बताऊँ एकदम घर घर में अनभक्का फोन कर दिले नय जे प्रदीप दा से बोल के मतलब ड्यूटी व्यूटी छोड़ छुड़ा के निकल गए और एखन are तो लग पहुँचाबे तो बाकी के नज़ारा तो देखते रहो ना। वहाँ है विभिन्न आंचलिक से भी आए नॉर्मल एक बात है बड़े जोश के साथ अचानक आ गई तो टाइगर तो जितना भी निकले पैरी अरे जो दीदी बैठे मन जात है टाइगर के बाद नए स्टूडेंट्स हैं घुरा देते साइकिल ले। चलो जाते हैं हमारे टाइगर दा ऐसे आरो मोर चैनल खन कोनो सब्सक्राइब नहीं करा अकल चाই থাকে अनुरोध কৰি सब्सक्राइब কৰি দিব তাতে আৰু ভাল ভাল আপডেটবোৰ পাই থাকিব। মিউজিক হওক কমেডি হওক বহুত ধৰণৰ বিভিন্ন ধৰণৰ পাব। ঠিক আছে চাই থাকক। तो प्रदीप के स्वागत करे गए सब जमा हो हैं और मन देखो था बहुत ही हर्षोल्लास जोश के साथ रहे परिवार और এটা কি কি জায়গা এটা? এটা old town. Old town এটা কি অফিস লাগে নাকি? অফিস লাগে ऑयल करना है गवर्नमेंट का। तो एक्चुअली मैं बताई चाहता था हमारे मधुबन एक भवन में रही वहाँ से और बाइक रैली करके यहाँ आवे एखन दुलियाजान टाउन सब और यहाँ से एखन प्रदीप दा के लेके जब। तो बाकी टीम सबके देखा देव और देखते हैं कौन है गाड़ी यहाँ पे देख परवा राहुल मान। जिंदाबाद। चलो चलो। ओ गाड़ी में है बोलेरो, चलो। तो काफ़ी दबदबा देखा था प्रदीप दा के, निश्चय ही टाइगर लगे बोल के जाने के बाद हमरे। चलो चलो। हाँ तो जिंदाबाद। लाल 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 इवनिंग में जिंदाबाद। और मान एक बार था अभी हमरे दुलियाजान टाउन से लेकर मधुबन टी स्टेट वहाँ लगे थी, एक भवन है वहाँ में बाकी का जो थी सब चली। चल बैठक है उठा बैठक को यार एक तरफ बहुत ही जोश। और आदमी टाइगर के देखले भागे ना, लेकिन हमरे टाइगर के देखले तो बहुत साहस बढ़ेला रे। देखी ने की बोला थी आदिवासी टाइगर, आदिवासी टाइगर प्रदीप दा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ठीक है तो आगे के विजुअल देखते रहो और टाइगर के ब्लॉग में आइस लाने के मैं हां आए दे दो कहां कहां भाई जिंदाबाद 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 जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद आदिवासी जनता होता जिंदाबाद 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 जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। मधुबन। अच्छा हाँ तो जाते जाते ये हमारे वीर बिरसा मुंडा के स्टैचू पाए जाए, स्टार्ट कर पाए जाए और थोड़ा झलक तो दिखाए तो दुलियान करने दुलियान करने ठीक है। हाँ टाइगर टाइगर जिंदाबाद जिंदाबाद। और मैं देख रहा था टाइगर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। Johan. ফর্মাল মিটিং নাই কৰা, ইনফর্মাল লাগে, জাস্ট গেট। নাক ছাৰকে হটাই কে এইটো ষড়যন্ত্ৰটো কৰা মানুহ। ইয়াৰ পলিটিকেল হোক, বিভিন্ন দেশকে আদিমান বা বিভিন্ন বুদ্ধিজীবী, বহুত লড়কা বুদ্ধিজীবী মান बहुत माने ट्रेनिंग करके प्रदीप नाग के बदनाम करके आशा से गिरा के षড়यंत्र। हमने सोचले इमान আমার নিজেকে চুবাই খায় বুঝবায় बोल के हमने कोनो धरण के ओमन के ऊपर एक्शन नहीं लगाते। और हमने ये भी चाहते, प्रदीप नाग सर कहते रहे कि जे आदिवासी छात्र संगठन एक होगा, हमने भी एक मत आई और हमने एक हो गई। और प्रथम हमने एक जितना भी आना है, हमने अगर हमने सेंट्रल कमेटी के प्रेसिडेंट सेक्रेटरी मेल के हमने एक दिन मेल के लिए तो आंचलिक और डिस्ट्रिक्ट कमेटी में झगड़ा हो रहा है। सेकंड है, हमने स्टीफन लकड़ा हो, देवेंद्र उरांव हो, सबे मिल के गांव से ग्रास रूट से मिलाते हैं इनके लाते। हमने जितने मिला आंचलिक को रही, डिस्ट्रिक्ट को रही और सेंट्रल कमेटी रही, एक संगे झूठ बैठ के हमने अंतर से मिला। तो चिचिया नहीं बोला है, जोसेफ शर्मा नीचे जा रहा है, जोसेफ शर्मा जाए हुआ के हुआ उमन डेट फिक्स कर रहे थे 9-10 में ये कॉन्फ्रेंस हुई थी। और वो कॉन्फ्रेंस में हमने के घर बगल के मैंने फेसबुक में बोला, व्हाट्सएप में बोला, तो ये मन इच्छा है कि जब प्रदीप नाग आवे नहीं है, प्रदीप नाग आवे वाला सब खेला खत्म हो जाए। और कतगुला चाहे जब प्रदीप नाग साहब के हुआ बैठा थे, सच में हमने के जे आदिवासी जात के एकता और हमने के प्रदीप नाग के सोच सचु सफल हो सके भी ट्राई ना। कारण ये सोचा था सब आंचलिक से यूनिट से अगर मिल के जाती तो हमारा आदिवासी छात्र संगठन स्ट्रांग हो जाए। एक एक जन से आदि महा जे ऊपर मजा रौरवन देखवा कमेंट्स करा था जे একটু আগে যে আঞ্চলিক মেম্বার भी ना लगे, जे माने একটু आशा के मेंबर भी ना लगे, से आदि भाई आशा के बारे माने ज्यादा लिखा थे व्हाट्सएप फेसबुक में। तो ওহেলাই ও चीज मन के हम बात करे लाई एखान प्रदीप नाग सर के नेतृत्व में जे आशा चलाते। और उदिन उमान विज्ञान जी में बोला ला स्टीफन का ग्रुप के मान बोलाए को उमान के दाबी पद देख लगी, मन सेक्रेटरी देख लगी, वाइस प्रेसिडेंट देख लगी अमुक। तो जेखान उमान माने स्टीफन ग्रुप के डाइट के कहा था हमने के देखे लगे तुमी के खातिर आए तुमी हमने के देबाई केना बोल के आए, सेखान उमान डारे एवं के कोनो पद नहीं दिला। तो आज उमान कहा जे प्रदीप नाग संगे आवा तुमी सेखान हमने হয়তো আলোচনার মাধ্যমে পদ কে দেওয়া যায় বা নতুন ফেস কিবা করা যায়, সেখানে हमने সিদ্ধান্ত নেওয়া। तो वो करके वहाँ मुख फेस का खा के आ गए और वहाँ से निकल के लोगों लोग और फेसबुक में अपने रोल में देखे पड़ा उमन और बैठ दिला जे उमन माने विकल्प चिंता करा था जे नতুन प्रजन्म को लेके। तो आदिवासी समाज के आदिवासी जे छात्र संगठन इतना स्ट्रांगली आज हमने फेसबुक व्हाट्सएप में देखो हमारे जाति के दुख वेदना के लेके आवाज उठा, जहाँ दुलू चा बागान के इलेक्शन करा था, जहाँ हमने के सर्टिफिकेट टिकट और आदिवासी सर्टिफिकेट के लेके कार्य चला था, उस सर्टिफिकेट में वो काम के कार्य छूट के हमने क्या करा था प्रदीप के पीछे माने मेन इशू लगा जाए प्रदीप नाग। तो हमने जे जे काम करे लगी वो काम मानते निके थे, फिर भी प्रदीप नाग सर निजे उस साथ नजर दे के इंटरनेशनल एक जितना भी आदिवासी मत है एसटी के लेके एक प्लान पॉलिसी के खातिर झारखंड जाए थी, झारखंड से आए के हमने असम सरकार की भी आलोचना करे के पीछे क्या वस्तु हमने क्लियर किया कि उनके टाइम नहीं पड़ा था कतगुला वस्तु के जे आदिवासी ओबीसी सर्टिफिकेट के आदिवासी सब में जे षड्यंत्र मेन के हमने के प्रदीप नाग सर के आशा से हटाए के बहुत बड़का षड्यंत्र है जे पॉलिटिकल नेता मान भी चाहता प्रदीप के और कतगुला माने हमारो निज नेता माना है जो इंश्योरेंस से चलाता है उन्हें प्रोजेक्ट नहीं चलाते तो हम नहीं दल मीडिया में कई दल उन्हें माने चुना नहीं चलाते। आज ये इशू मान बागान माने विभिन्न इश्यू होते कौन होते माने ऑल इंडिया मान माटी लूटा था, कौन जगह एवेक्शन करा था, कौन जगह स्कूल के नाम में श्मशान घाट में दवा था। तो वो ट्रीटमेंट का हमने प्रतिवाद करा। हमने एखान उमन के डिस्ट्रिक्ट कमेटी के प्रेसिडेंट सेक्रेटरी क्योंकि हमारे प्रेसिडेंट के नहीं चिन्ह है कल आइन के और यदि कारबार तो तुमने की भी नहीं। और जे भी मोबाइल में हो जो हम के फेसबुक व्हाट्सएप में चलाते हैं ओके बंद करे लगी। हाँ यदि हमारे आदिवासी के बारे उल्टा पुल्टा लिखा था, लेकिन आज राउरमन के डिस्ट्रिक्ट के प्रेसिडेंट के बारे, सेंट्रल के प्रेसिडेंट के बारे, आंचलिक के छोड़ा लिखा हमारे संगठन के नियम नहीं रहे। आज कल हमने आज सेंट्रल में आई, कल राउरमन भी सेंट्रल में आया, हमने तो आंचलिक से सेंट्रल में आई। तो इस चीज में अगर तो पौधे लगाते तो सिस्टम में होना। हमनी के भी कॉन्फ्रेंस है, हमने देखा कि हमारा कॉन्फ्रेंस के पीछे हमने कॉन्फ्रेंस करा, तो ये एक दुख लगा बात माने। आज हमने निजे के समय गवाए के पढ़े लिखे चूड़ की भी होले हो, घर के गाय सुन के होले हो, निके का आवाज होले मान और हमारे लीडर लोग हमें अलोकन टाइप नहीं करा। आज हमने के प्रदीप सर के हमने के कहा था आशा से उमर के पदों से काय करे क्या है, हमने सिक्किम में करा, আমি কাল প্রদীপ স্যার রিজাইন দিয়ে দিবি বা আশা से চাই যে সমস্যা সমাধান हो जाए, কেউ প্রেসিডেন্ট এসটি পাই যাবে। हमने पहले प्रदीप के लिख के देते तो दालिम ना हमने पहले बैठ दिया तो एक चीज ले पड़ा था, कारण तो बहुत बड़का लड़ाई है और ये लड़ाई जो हमने आज एक दिन नहीं हुई और लड़ाई जो लड़ते रहे लगे और जे भी समस्या हमारे दिन एक दिन एक तो समस्या समाधान करे डिस्ट्रिक्ट कमेटी और एक जगह निकले और एक जगह समस्या हो जाए हुआ जाए कि समाधान समस्या समाधान ना थे होतले और एक जगह निकले, लेकिन ऑल इंडिया वन जैसे पद शुरू करे ना इलेक्शन होतले एखान तो हमने के दिन हराम हो जाए। अगर हमने भारत से एखान स्ट्रांगली पदक्षेप नहीं लगा बोले तो तो प्रदेश डायरेक्ट सीएम के कहेंगे हमारा आदिवासी के रूप में अत्याचार आरंभ करने हमने तो किया मान लो नहीं काका। तो आज ऊपर एक आदमी के माने 1 साल 2 साल ट्रेनिंग देके टॉर्चरिंग देवे तुम्हारा কিছু प्लान जे प्रदीप के जैसे के गिरा लगे वो एकदम कंप्लीटली पाजरा ऊपर लेट लिए और उसके কিছু दुलू चापागान में जितना इलेक्शन वाला उसका पीछे हमने प्रधानमंत्री के प्रतिमूर्ति दा कर ले लोगों लोग सीएम घोषणा कर लगे प्रत्येक चा बागान में बिना एनओसी में घर बनाए पावा। तो हमने बहुत बड़का बड़का अचीवमेंट हमने पाए प्रदीप दास के नेतृत्व में आशा कर के पीछे हाई मॉडल हाई स्कूल होला हमने सबे बाइक मिली साइकिल ले के दे हमने के कितना টাকা रहे हाजरा সেখানে 94 টাকা रहे যেখানে हम साइकिल ले के दे मात्र 94। आज साइकिल ले के पूरा सब छोड़ा साइकिल ले बाइक ले सबे कइरा गांव गांव में सबे घुरी। आज हमने के नौजवान के नेतृत्व वाले सहाय सहयोग से आज हमारे मां बाप 205 টাকা हाजरा पावा, लेकिन हमने क्या कहते आशा का करा का कर दी आज हमार फलाफल के आसाम गवर्नमेंट बा हमने के निये राजनीति पाती उमान ओके हमने बड़का बड़का डॉक्टर मान इंटरनेशनल जे आदिवासी नेता मान उमान ओके प्रदीप सर के कहा था जे प्रदीप सर आसाम के छोड़ के हमने ले तो स्पीच के देखला हमार ना हमने माने उड़ीसा छत्तीसगढ़ झारखंड के आदिवासी मन के माटी बारी जो लूटा जाता है उमन एक तक नहीं पाता है। तो आसाम में कैसा क्रिश्चियन के हिंदू के उड़िया के कड़िया के हो के भील के ताती के सब के कैसा।